ज्यादा कन नहीं बोलंव मैं, ये मेर बोलत हंव, भैया बोलिस हे फ्री म लड़बो केस ला कहिके, लेकिन अगर हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट में अगर पैसा के जरूरत पड़ही, तो आप मन के भाई ये मेर खड़े हे। मैं ये मेर ले घोषणा करत हंव कि अकेला खर्चा मैं उठाहूं, अकेला जतका खर्चा आही, 5 लाख, 10 लाख, 50 लाख, जो भी, मोर घर बेचे लगही ना, तब मैं वो खर्चा उठाहूं अउ इहां के लड़ाई हमन लड़बो। तो आप मन, अउ ये मैं बोल के जात हंव, तो अइसे नहीं हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना जबान के पक्का रहिथे। अइसे नहीं हे कि बोल के चल दिस कहिके, ये नो हे, इहां के विधायक अउ इहां के सांसद बोल के चल दिस, ओकर बाद अपन बात में कायम नहीं रहय। ये छत्तीसगढ़िया युवा क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष बर बोलत हे, हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना मन के जेन सियान मन हमन ला सिखोय हे, वो बात ले मैं आज आके बोलत हंव, जतका भी खर्चा आही, हाई कोर्ट, सुप्रीम कोर्ट, जहां तक हमन ला लड़े पड़ही, पूरा खर्चा आपके बेटा उठाही। जतका भी खर्चा आही, चाहे मोर घर बार बिक जाए, कहीं हो जाए, लेकिन पूरा खर्चा उठा के लड़ाई लड़बो। अउ ये बोलत के अतिक्रमण एक एक तोड़े हे, तो हमर पुरखा मन के जमीन हे, कोई अतिक्रमण नो हे। अउ भू राजस्व संहिता में नियम हवय कि अगर हमर पुरखा मन दान करके चरागन भूमि अगर दान करे हे, तो ओमा हमर अधिकार रही। ठीक हे, अब चरागन के जगह नहीं हे, गाय गरुवा मन कम हो गए हे, लेकिन वो अधिकार हमरेच मन के रही। सरकार एमा अतिक्रमण करना चाहत हे, ओला हमन अतिक्रमण नहीं करन दन। नियम के हिसाब से चाहे मुख्यमंत्री रहय, चाहे प्रधानमंत्री रहय, नियम के हिसाब से चलही, एमा अतिक्रमण नहीं कर सकय ओमन। हमन